नमस्कार आज्ञा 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 एबे तो आसी आज्ञा माउसी आज्ञा नमस्कार आज्ञा माउसी एबे तो आसी शांते आज्ञा नमस्कार आज्ञा बाबा चिन्ही हैला नाही कौन आज्ञा चिन्ही पार नाहती आज्ञा मते चिन्ही पार नाहती कौन आज्ञा कहबी आ गाँ पिलाटा को चिन्ही पार नाहती तमरो ई लाउछ ना आज्ञा शांति बाबा को साइड के कहबू कौन आज्ञा जानी पार नाहती मो हां आज्ञा तळ साई पाखे रे तळ साई पाखे रे आज्ञा शांति पुओ तू कहा घर पुओ कि रे कौन आज्ञा जानी पार नाहती मो पुओ दूर से हो नहीं क्यों जानी आज्ञा ये जो गाँ मुंड हां हां पोखरी तुट हां ये बर गछ मुंड जो छोट कुडिया घर धोबार कि रे आज्ञा शांति आपण गेलरे मते सोनिया बली डाक न दिले सन्नै तू आज्ञा शांति आ पान खंडे खाई देई तू आज्ञा शांति भलो भलो कि रे सन्नै आज्ञा बाबा तोर को देखा दर्शन नथिला ये कौन कहबे आज्ञा ये तो पेट पाटेना कथा हां हां ये गाँ रे तो व्यवसाय हेला नहीं हां आज्ञा सेदी पाई विदेश को चल जाइथिले आज्ञा विदेश आज्ञा शांति तू को देश को जाइथिले कि रे आज्ञा कौन तो सेटा आज्ञा कुल्लू कुता जाइथिले आज्ञा अखाड़ुआ लागिला खाई आज्ञा अखाड़ुआ लागिला ये कुल्लू कुता जाइथिले म कुल्लू कुता कोउठी के कहबो आज्ञा विदेश बोली गोटे शहर नाही कुल्लू कुता सेटा कुल्लू कुता नु आउ सेटा कलिकता कहनु हां आज्ञा सेहुटा आज्ञा ये मूर्ख लोक तो पार्टी टिके लागु छ आज्ञा हां आज्ञा अच्छा सने आज्ञा कलिकता रे करूछ कोन आज्ञा साथे मोर सेठी गोटे बड़ दुकान अछि आज्ञा दुकान आज्ञा साथे बापा की दुकान कि आज्ञा साथे मोर सेठी गोटे स्त्री दुकान अछि आज्ञा कलिकता जाई कि तू स्त्री व्यापार करूछ तो मोह को लाज नाही हम गाना पका आज्ञा आज्ञा साथे आपण जो स्त्री बाबुचंदी से स्त्री नु आ को स्त्री आज्ञा ए सने आज्ञा कि रे बापा आज्ञा सेटा स्त्री सेटा स्त्री कहनु हां आज्ञा केउटा आज्ञा कहूची मूर्ख लोक पार्टी टिके लागु छ आपण एई कथा धरतो आज्ञा अच्छा सने आज्ञा केते कोन व्यापार होतिला आज्ञा मोर दिन को 3 टका व्यापार आज्ञा के गणिलु टिके गणिलु आज्ञा गणिलु टिके गणिबी हां 1 3 5 7 आज्ञा 1 3 5 7 आज्ञा आ भलो पाठ पढिछु आज्ञा बापा आज्ञा अच्छा व्यापार तो कलु आज्ञा सेठी बाणिज्य व्यापार कलु आज्ञा घर को पैसा पटेलु ता खाइलु आज्ञा अच्छा ए जो घा कामटा धरितिलु काई आ हो नहीं आज्ञा गाँ काम हो नहीं नहीं आज्ञा आपण मिछ कहउचंती आज्ञा मिछ कहउची मु आज्ञा घा काम हो नहीं आज्ञा गाँ रे पर मो माइकिनिया को छाड़ी के जाई गाँ काम करियो बोली तू माइकिना को छाड़ी के जाइछु आज्ञा शांति रे बापा आज्ञा तू माइकिना घा काम करूची आज्ञा करू नहीं करू नहीं देखि शांत मानी को के पचारिलु पचारिबी तो पचारे वा यो भाई मो स्त्री आपण करू नहीं नहीं एपटे हेनी बोधे ये माउसी मो स्त्री आपण घर आड़े जाऊ नहीं नहीं ये भी मना कलेनी मौसा मो स्त्री आपण करू नहीं नहीं ये तो बड़ जोर मना कलेनी आज्ञा शांते शांते ओलो आपण जहा कहउतिले सत आज्ञा सतटी मो स्त्री गाँ काम करनी हां हां हेले शांते हां एठी मु गोटिए कथा बुझी पाइली कोन बुझ पाइलु न कहि मो स्त्री जदी गाँ काम करू नहीं कथा रे कहले ताहले करूची कोन करूची कोन आज्ञा शांति सनै आज्ञा कथा रे विपद कहि दोछु आज्ञा कथा रे कहि आज्ञा कथा रे कहबे कहूना जे आपण जानते कहबे मु कोन जानिति ना कोन आपण केमिति कहिबी आज्ञा कोन ताले गीत मत सुनी आज्ञा मो स्त्री नारे गीत लिखिजंती हां हां आज्ञा पद तो आज्ञा भाई सुनिबु आज्ञा सनै आज्ञा बापा कपाल रहिबनी आज्ञा भेंडिया टोकाटा कपाळ रहिबो नै रहिबो आज्ञा शांति ताले सुनी आज्ञा कपाल तोर फटा कपाल फाटी नहीं ठेका भिड़ी चाहिए ठेका भिड़ी आज्ञा सुनी सुनी कपाल तोर फटा रे सना कपाल तोर फटा आज्ञा शांति
ये पुणी मिछ कहले कौन मिछ कहली आज्ञा मो स्त्री परा मुरुकुटा टिकट काटिबो कि टिकट काटिबो केमिति डेली धरि दे टोकारे साला कपाल टकर मोटा मुदी मुदी ये मुदी दउची पुनी के हार दउची आउ कोन दउचंदी आज्ञा आज्ञा किए दिएलुगा पटाले सोना कपाल टकर मोटा आज्ञा साथे हां आउ आज्ञा आउ कहतु नहीं आज्ञा कपाल कोन फाटिबा आज्ञा छाती फाटी गलानी छाती फाटी गला आज्ञा साथे सने आज्ञा सने एबे कोन करिवा आज्ञा कोन कहबी आज्ञा ये गां भीतर पशु पशु एते कि लुगा पटा सब सफा करके आनी आज्ञा केड़े मिछुआ डागी रे तू आज्ञा तते कहली गाँ गाम हौ नै तू मना करतुलो एने गाँ गाम हौछु माने लुगा पटा काई कि सफा करछु आज्ञा मु भाबिले ए 2-4 दिन हेरा लुगा पटा पड़िथिबा मोला मोला आज्ञा अच्छा सने आज्ञा सब सफा करिचुटी आज्ञा सफा कर भलो रे सफा करिचुटी आज्ञा कोन कहबे आज्ञा ए साली माइक ना लागि आज मते एते हिन अवस्था हबा पड़ी आज्ञा जे जा पारुछंती घंटिली भीतर पुरे कि दउचंती सफा करिया तू एमिति कोन हिन अवस्था हेलु कि आज्ञा कोन जानि पर नाहंती कोन जानि पर कथा आज्ञा केमिति कहबी खोली कि लज्जार कथा आज्ञा शांत तो मुह को लाज अछि टी आज्ञा कोन मो को लाज नाही लाज अछि तो लुगा पटा थोई दे के आई थांती गाई पिंदी हां आज्ञा सोने आज्ञा अच्छा कोन एमिति लाजर कथा टिके कहिबू आज्ञा कोन खोली कि कहबी खोली टिके कहिले सिना जानिबी आज्ञा घंटिली भीतर एई गुडा दउचंती सफा करिया देखि पाइलिनी पुआ आज्ञा एई गुडा दउचंती सफा करिया छी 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 तो मुह को लाज नाही आज्ञा शांत लाजू को खड़ा ए साली माइक किना लागि आज मते एते हिन अवस्था हबा हां आज आसु से साली माइक किना तू को करू आज तार दिन को मोर दिन आज्ञा हां तू छिड़ै दबू नाय आज्ञा साली रो चोपाटी के छोड़े दे देखिबा आज्ञा शांत देखिबा ये लुगा पटा सफा करके टिके हादे हे जाई आज्ञा ये कुल्लू को तारो टिके गंजे आनी दिले आज्ञा गंजे जाउची ये लुगा पटा सब घरे घरे माटी देबी शांत कर तापरे ये साई मुंडा आड़े जाकी टिके गंजे मार देबी मोती आसीले ताको बाटे बाटे दे घर को पठे गंजे मारी उठी आगे आज गंजे खिया पार पड़िबो काहू मो माइक ना को आज्ञा गंजे खिया बाहर आज्ञा सनै आज्ञा ताला सुनु दी जन जाके मारी देबा आज्ञा सुनांती हां आज्ञा गोटे काम करे आज्ञा तू जो हमरो नदी आड़े चलुनु आज्ञा ई संकट की बेगा बेगा सम जाऊ आज्ञा चल चल हां हां तू जा जा ନାଇଁ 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 ମୋ ନାକ ଉଠିଲା ଦିନଠୁ ଆମ ଗାଁରେ ଏତେ ଲୋକ ଦେଖିନଥିଲି ଏ ମଲା ଆମ ଗାଁରେ କ'ଣ ହଉଛି ନା କ'ଣ ବା ଆଚ୍ଛା ଦେଖି ପଚାରିବା ମଲା ଏଇ ତ ନଡ଼ିଆ ମଉସା ଏଇଠି ମୁଁ ଡିଆ ମାରୁଛି ମଉସା ଇଲୋ ମଉସା ହସୁଛ କ'ଣ ଚିହ୍ନି ପାରୁନ ନା କ'ଣ ବା ଅଛି ନା ପାଉଛ ନା କ'ଣ ଚିହ୍ନି ପାରୁନ ମଉସା ମୁଁ ପୁରା ତମରି ଗାଁ ଲୋକ କ'ଣ ମଉସା କିଛି ହଉନାହାନ୍ତି ହେଲେ ଇଲୋ ଏଇଠି ତ ଗୋଟେ ଫାଡ଼ିଆ ମଉସା ପୁଣି ବଇଛି ଏ ମଉସା ଏଇଠି ଗୋଟେ ଡିଆ ମାରୁଛି ମଉସା ଇଲୋ ମଉସା ଇଲୋ ଏ ମଉସା ବି କ'ଣ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି
मला गारे मते केही चिन्ह पाना दे पड़े देखी एटा माउसी बजी माउसी एटी मोटिया मारची माउसी इलो माउसी मला लाज कला ना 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 मग तो मला सुन ना तो देडुसर मते लाज करचु इलो माउसी मु परे सेठियर बो हल्ला खाली चिन्ह पन्नु माउसी कोन हसिलानी को माउसी भी चिन्ह पन्नु कणा का को पचरबी मला शांति शांति बा हां को कोणे रे पइछ बा इलो शांति एटी मोटिया मारची शांति बुढी देदा मा हेले मा काई चिनी हो नाही मला चिन्ह पन्नु मत नाही अच्छा शांति मला गोटे कथा पचरबी दीटा पचारनु को मु आगो गोटे पचरछि हां पचारनु ले देखिबाकू कोन म सुंदरी न सुंदरी कहूछु एते सुंदरी केमिति कोनालरे गाधोथिला मोला मो काई कोनालरे गाधैबा कोठी गाधोथि मो काई तम कहिबा सुनिल साथी तुमको जोटा पछे बते सेटा कहना ले साथी सुंदरी कथा पचारनु सुंदरता कहूछि त मला जा मते तबे चिन्हि पारछ ना चिन्हि पारनो चिन्हि पारनो नहीं सत्यर चिन्हि पारनो मोला मु इते सुंदर मते को की चिन्हि पारनो ले साथी हां हम जो गामुंड पाखे जो बर गछ हां हां बर गछ बोले जो कुडिया घरटा बा ए जो बुढ़ा बरा छतलीटी हालो सनेर सेइटा बरा हां तांकरी हां ताकरी मु जानिनी आ बोधे जानि पारना तू तारो कोन माई बाबू की पैरा मु ताकर माई कहबी अब सिए मोर गईता हेबे जाइले तो सुनिल साथी अच्छा मार सुमी साथी एते सुंदरी कहउतिर ठेलु मु कहि परिबिनी सुनिल साथी काली रामचंद्र राजा आउतिले मते एकुटिया निमंत्रण करथिले एकुटिया पैरा मला जा मरिबो कहिबा मु जाइथिली देखिबाकू मु कोन सुनिल मोर सिया आसीचंती बोली सन्नै पर आसीची सिया आसीचंती मला गाँ आसीबा मु केते दिन ला करिनी से जदी जानिबा आज हौ जानो तो सुनिल साथी से केते बोले आसीलनी बा आ अध घंटे ला आसीबाकू आसिलानी जाइछ घर जे खाइबाकू आ गोटे कथा कोन कहिछि जानिछु कोन कहला कोन साथे आ गंजे खाइबी आज गंजे खाइबी गंजे बाहर करबी हां देखा देखिया बा शांति मु आउटेन करबिनी शांति से अध घंटा ला आसिलनी तमे मते एनु कहउछ मु जाउची बेगी बेगी आगो मो घर को पळेबी तापरे कथा वार्ता हो कथा हबा हां पछ हम घर आड़े पछ घर आड़े जी घर आड़े मला जा तू आगे चल मु पछ पछ जाई ए चतुर्मासिया कुत्ती लगे कुत्तु कुत्तु होने बेगी आसो शांति नहीं हमें कुत्ती नु कुत्ती नु होने तले आसा देरी करनी शांति बेगी देरी काई करू नंटन नहीं जाऊ चालू न बा मला मो घर कबाटा कोन पडिछि भितर पटो शांति शांति बा शांति देखु नांती मु गला बेल को कबाटा को मेला कर देकी जाइथिली मेला करी देइथिलु कथा कोन की आलो मा शांति आलो गोटे कथा पचारिबि किला पचार ना आलो तू तो गलु रामचंद्रकर अभिषेक देखिबाकू कपाटा तोर कोन कहतिला जे तू मेला करी नालु कथा कोन की शांति मो तालाटा पाइलेनी त ओहोला पाइलुनी ना सेई जको मेला कर देकी मला जाइथिली जा एले देखिलो शांति भीतर पटो के कबाट दे देछि भीतर बटु दे देछि हां पैरा अच्छा मा शांति चोर फर पसी ना दिया मला शांति त म त डरानी शांति चोर पसिछि मला देखिया मोट के डाकु डाकु कौन भी डाकु आरे मो घर भीतर के अच्छा कबड खोल आरे मो घर भीतर के अच्छा कबड खोल ना आरे मो घर भीतर के अच्छा कबड खोल बा शांति कोई कबड फिटलानी फिटिला नै ना पजा तू कौन लेके डाकिलु न बोथे आउ कोन लेके डाकिबी उड़ाई दलु आउ के दे डाकिबी शांति आउ के कोला आउ फिर कोन लेबी भीतर टिके डाकुनु भीतर डाकिबी हां हां मो घर भीतर किसे अच्छा के कबड खोला मोखरा भीतरी कैसे अच्छे कबाट
ଜାଣିବା ପିଟିଲେ ନାଇଁ ନା ପଇଲା ଆଚ୍ଛା ମା ଶାନ୍ତି ମତେ କାଇଁ ଏଠି ଗୋଟେ ସନ୍ଦେହ ହେଲା କଣ ହେଲା ବେଗି କହୁନ ଶାନ୍ତି ଆଚ୍ଛା ଇଏ ତ ସିଏ ନୁହଁଟି କିଏ ବା ଶନେଇବା ଶାନ୍ତି ହଁ। ନାଇଁ ହେଇନଥିବେ ସେ ଡାକିଲାକୁ ସେ ଖୋଲିଦବା କଥା ଖୋଲିଦବ ହଁ ତାହେଲେ କଣ କରିବା କଣ କରିବା ଶାନ୍ତି ଗୋଟେ ଉପାୟ ଆସିଲା କଣ କଣ ବେଗି ଆଚ୍ଛା କବାଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା ତମେ ଯଦି ଗୋଟେ ନୂଆ କବାଟ ଦିଅନ୍ତ ତାହେଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା ବଢିଆ କଥା ଭାଙ୍ଗିଦେଲେ ବି ବଢିଆ ହୁଅନ୍ତା ଆଉ କବାଟ ଦେଲେ ମୁଁ ଭିତରିଆ କାମ କରିବି ନାହିଁ ହଉ ତାହେଲେ ମୁଁ କବାଟକୁ ବାଡିକି ଭାଙ୍ଗି ଦଉଛି ହଁ ଭାଗେ ଭାଗେ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ନା ଏ କୁକୁର ପିଲା ବାଡିଖିଆ କବାଟ ଫିଟେଇବନି ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତେ ଇଏ କୁକୁର ନୁହଁ ଆଜ୍ଞା ଆଉ କଣ ଭୂତ କହିଲା କଣ ଭୂତ ଭୂତ ନା ଭୂତ ପିଲା ହେଇଛି କେଡେ ଛେରୁଆ ଡାକିରେ ତୁ ଆଜ୍ଞା ଭୂତଟେ ଠିଆ ତତେ ହେଇଛି ନିଶା ହେଇଗଲା କି ଆଜ୍ଞା ଯାହା ନିଶା ହେଇଥିଲା ସବୁ ଛାଡିଗଲା ଛାଡିଗଲା ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତି ସନେଇ ଆଜ୍ଞା ମୋର କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ମୋର କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ଆଜ୍ଞା ଛାଡିଗଲା ପରା ବିଶ୍ୱାସ ହଉନି କରି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ଆଜ୍ଞା କଣ କରିବି କହୁନାହାନ୍ତି ଭଲରେ ଟିକେ ଦେଖିଲୁ ଆଜ୍ଞା ଇଏ ଭୂତ ନୁହଁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଇଏ ଚିକିମିକିଆ ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ମାଇ ପିଲା ଠିଆ ହେଇଛି ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ମାଇ ପିଲାଟି ଯାଇଛି ଆଜ୍ଞା ପୁଣି ତୋ ଘରେ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ସନେଇ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ତୁ ଏମିତି କାହିଁ ବିଡି ମୁଡି ହଉଛୁ ଆଜ୍ଞା ଟିକେ ନାଳ ଅଂଶ ଆପଣ କିଏ ମୋ ଘରକୁ କାହିଁକି ଆସିଛନ୍ତି ମଲା ଇଏ ଘରେ ନା ପଶୁଣି ଚାଳ ବାଜିଲାଣି ଆଚ୍ଛା ଏଇଟା ତମ ଘର ଟିକେ ଚାରିପଟ କଣ ବୁଲିକି ଦେଖିଲା ଏଇଟା ପରା ମୋ ଘର ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତେ ହଁ ହଁ ସେ କଣ ମୋ ଘର ଭିତରେ ପଶି କହୁଛି ଏଇଟା ତା ଘର ବୋଲି ତା ଘର କହୁଛି ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ସନେଇ ଆଜ୍ଞା ଇଏ ତ ମାଇବ ନୁହଁଟି ନାଇଁ ମ ଆଜ୍ଞା ଆଉ ଇଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ ଚିରା ଫଟା ନୁଗା ପିନ୍ଧିକି ଆଇଥାନ୍ତା ହଁ ଇଏ କଣ ଚିକିମିକିଆ ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ଆଇଛି ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ସନେଇ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ କାମ କରୁନୁ ଆଜ୍ଞା କଣ କହୁନାହାନ୍ତି ଗୋଟେ କଥା ପଚାରିଲେ ଧରା ପଡିବ ଆଜ୍ଞା ତାକୁ କହ ମା ଆଉ ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖେଇ ଦା ଆଜ୍ଞା କହୁଛନ୍ତି କହ ହେଇଛି ଏ ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ବାଡିଖିଆ ବାଡିଖିଆ ଟୋକା ବାଡିଖିଆ ବୁଢା ବାଡିଖିଆ ଶାନ୍ତେ, ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି ଶୋଧିଲା ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତେ କାହିଁକି ଶୋଧିଲା ତୁ କଣ କହିଲୁ ମୁଁ କହିଲି ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି ଶୋଧ ନାଳୁଆ ତୁ ଜଣା ପଇଲାଣି ଆଉ ଆଜ୍ଞା କଲିକତା ଯାଇକି ତୁ ପୁରା ବଦଳି ଯାଇଲୁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ବଦଳିନୁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ତାକୁ ମୁଁ ତତେ କଣ କହିଲି ତାକୁ କହ ମା ତମର ଟିକେ ମୁହଁଟା ଦେଖ ଦେଖିବି ମୁଣ୍ଡଟାକୁ କୋଉଠି ଫିକି ଦିଅନ୍ତି ରହୁନାହିଁ ପଚାରୁଛି ଆଜ୍ଞା ହେଇଟି ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖେଇଲ ମୁଁ ଦେଖିବି ଇଲୋ ମୋ ମୁହଁ ଦେଖିବା ତମେ ସେତେବେଳେ କହୁନ ମୁଁ ତମକୁ କେତେବେଳେ ଟେକିକି ଦେଖେଇ ସାରନ୍ତିଣି ଟେକିଦେଲ ରାହ ମୁଁ ଟିକେ ଦେଖୁଛି ରାହ ମୁଁ ଦେଖେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ପଶିକି ରାତି ଖୋଜି ସାରିଲିଣି ଆଚ୍ଛା ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ଏଇଠି ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ ଡିଆ ମାରୁଛି ଡିଆ ମାରୁଥିଲୁ ହଉ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ଏଇଠି ଖାଲି ବାପା କାଲି ରାମଚନ୍ଦ୍ର ରାଜା ହଉଥିଲେ ମତେ ଏକୁଟିଆ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଥିଲେ ଯେ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଦେଖିବାକୁ ଏକୁଟିଆ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଥିଲି ହଁ ପରା ସତ କହୁଛୁ ସତ କହୁଛି ଇଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସବୁ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଗାଁ ଲୋକମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି ବା ତୁ କୁଆଡେ ଧରମ ଭାଇ ସାଥିରେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲୁ କଣ କୋଉ ବାଡି ମୋ ଆଗରେ କଣ ମୋ ଶାନ୍ତ ମାନଙ୍କୁ ଶୋଧୁଛୁ ଆଚ୍ଛା କୋଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ରଲୋକଟା କହିଲା ମୁଁ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ମତେ ଟିକେ ଦେଖେଇଦେଲ ଦେଖେଇଦେବି ହଁ ଦେଖେଇ ଦଉଛି ଦେଖେଇଦେଲ ଦେଖେଇ ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି କୋଉ ମଉସା ନାଲି ଗାମୁଛା ପକେଇ ଏ ଯୋଉ ଫାଡିଆ ମଉସା ଆଚ୍ଛା ମଉସା ନମସ୍କାର ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ସତ କହିବ ତମକୁ ମାଉସୀ ଲାଣ ମଉସା ହଁ କରୁଛ ନା ମୁହଁଟା ହିଁ ଦବା କହିଲି ବାପା ମଉସା ମିଛ କହୁଛନ୍ତି ମିଛ କହୁଛନ୍ତି ହଁ ପରା ଏକର ଯୋଉ ଭାଇ କହୁଥିଲେ କୋଉ ଭାଇ କହୁଥିଲେ ଏଇ ଯେ ମୋବାଇଲ ଧରିଛନ୍ତି କୋଉଟା ଯୋଉ ଏଇ ଯୋଉ ହସଟା ଯୋଉ ଚତୁର୍ମାସିଆ କୁତି ନାଖେ ଭାଇ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ସତ କହିବ ଭାଇ ମୁଁ ଯାଇଥିଲି ସିନେମା ଦେଖି ଖାଲି ବାବା ସିଆଡେ ଅନାନି ଏତିକି ମାଉସୀକି ପଚାରିଲ ଏଇଠି ମୋ ମାଉସୀ ମୁହେରେ ମାଉସୀ ତୁ ଜମା ମୁହଁ ଗୋରାନି ମାଉସୀ ଏ ବାଡିଆ ବାଡି କଥାବାର୍ତ୍ତା ଇଲୋ ମାଉସୀ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ଖାଲି ବାପା ମିଛ କହୁଛନ୍ତି ଖାଲି ବାବା ତମର ଆଣେ ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଉଛି ମୁଁ ଯାଇନି ସେମାନେ ସମସ୍ତେ ମିଛ କହୁଛନ୍ତି ତୁ ଏକୁଟିଆ ସତ କହୁଛୁ ଆଉ ତମର ମୋ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ତୋ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ଥିଲା ଆଉ ହଉନି ଏଇଠି ଖାଲି ବାପା ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଉଛି ମୁଁ ଯାଇଥିଲି ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଥିଲେ ଯେ ଦେଖିବାକୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଥିଲେ ଦେଖିବାକୁ ଯାଇ ହଁ ପରା ଶୁଣ ଲୋ ଦୋଚାରି ନାରୀ ଲୋଡା ନାହିଁ ମୋର ତ ପରି ନାହିଁ ରଜ କିଲୋ ଖାଲୋ ରଜ କିଲୋ ଶୀଘ୍ର ଯାଅ ମୋ ଘରୁ ବାହାରି ରଜ କିଲୋ
ମତେ କବି ପାଇଲ ମୁଁ ତତେ ବାଡଉ ନଥିଲି ଆଉ ଗେଲ କରୁଥିଲି ଗେଲ କରିଥିଲୁ ହଁ। ତୁ ବାଡ଼ିକ୍ଷା ମାଡ଼ ଖାଇବୁନି ତୋ ବୋପା ଯିଏ ସେ ବାଡ଼ିକ୍ଷା ମାରିବ ତୁ ମତେ ବାଡେଇବୁ আরে করোনা বেশি চাচর মুহ বাগে দেবি খবরা তোর রজ করে আরে রজ করে চুপাটি বন্ধ কর বাড়ি বাড়ি খিয়া ଅଛି ପଟେଇ ସାରିବୁ আলু এটা ডাকে কুয়া গলা এটি পড়া ପଟେଇ ସାରିବୁଣି ଆଉ ରଖି তুমি মতে কবি পাইল ତତେ ବାଡେଇ ନଥାନ୍ତି ଆଉ ଗେଲ କରିଥାନ୍ତି করে না গেল ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏଇ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କିଏ মলা এই ଗାଁ সেবা ସବୁ କରିବ କିଏ এই অযোধ্যাপুর সেবা মু করনি সেবা তୁ କରିଥିଲୁ আচ্ছা খালি বাপা তুমি গোটে কথা পচারি সত্য কইব এই গাঁরে কা কা সেবা হিনা মতে টিকে কহিল কাকা সেবা ହେଇନି ହଁ আলো দলেই দଳ বেহেরা প্রধান সামন্ত জেনা ভাই কইলা রজ কিলো আলো রজ কিলো তাଙ୍କ লুগা পড়িଥିଲା ভরা রজ কিলো কোন ଦେଖିକି ବାଡା ଆଉ ଦେଖା ଦେଖି ନାହିଁ କିଛି ଅଜାଗା ଫଜା ସବୁ ଫଟେଇ ଦେବି ତୋର ଆଜି ସବୁ ଫଟେଇ ଦେବ ନା ଲୋ, ସବୁ ଭଲ ଭଲ ପାଠ ଦେଖି ଫଟେଇ ଦେବି ଭଲ ଭଲ ପାଠ ସବୁ ଫଟେଇ ଦେବ ହଉ ଖାଲି ବାପା ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି ସତ କହିବ ଏ ଗାଁରେ କା ସେ ପାଇ ନଥିଲା ଗାଁ ସେବା ହେଇନ ଦେଖେଇ ଦଉଛୁ ତୁ ବ୍ୟସ୍ତ ନା ତମେ ତ ଦେଖା ତତେ ଦେଖେଇ ଦଉଛି। ଦେଖା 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 ଏଇଠି ଯୋଉ ଭାଇ ବଇଛନ୍ତି କୋ ଭାଇ ଏଇଠି। ବୁଝିଲ କୋ ଭାଇ ଏଇଠି। ଏ ଯୋଉ ହଳଦିଆ ଭାଇ ହଁ। ବୋଲେ ଭାଇ ଏ ଗାଁରେ ତମ ସେବା ମୁଁ କରିନି କରିନି ସତ କହୁଛ କରିନି ବାଡି ଖାଲି ବାପା ମିଛ କହୁଛନ୍ତି ସେ ମିଛ କହୁଛି ହଁ ସିଏ ଟିକେ ମଉସାକୁ ପଚାରିଲା ଏଇପଟେ ଦେଖ ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି ଏଇଠି କହୁଛ ହସୁଛ ମଉସା ଏ ପଇସା କବ ହସୁକୁ ଦେଖ ଇଲୋ ମଉସା ସତ କହିବ ମଉସା ଇ ତମ ସେବା ମୁଁ କରିନି କରିନି ବାଡି ତୁ ଲୁଙ୍ଗି ସଫା କରିଥିଲି ପୁରା ମିଛ କହୁଛି ଖାଲି ବାବା ସେମାନେ ସବୁ ମିଛ କହୁଛନ୍ତି ତୁ ଏକୁଟିଆ ସତ କହୁଛୁ ଆଲୋ ମାଉସୀକି ପଚାରିଲା ପଚାରେ ଏଇଠି ମାଉସୀ ବଇଛି ସେ ମାଉସୀ ସିନା ମିଛ କହୁଛି ଏଇଠି ଗୋଟେ ମାଉସୀ ବଇଛି ଇଲୋ ମାଉସୀ ଇଏ ମୁଁ ତମ ଲୁଗାପଟା ସଫା କରିନି ସତ କହିବି ମାଉସୀ ମୁଁ କଦେ ପାରୁଛି ସତ କହିବ ମୁଁ ସଫା କରିନି ଆଖି ବସି ହସୁଛି ବା ମନା କଲେନି ପୁରା ପଛ ପଟ ସଫା କରି ବାଡଉଛି କିନ୍ତୁ ହସୁଛି ଦେଖୁଛ ବାଡିଆ ଗୁରା ନା ଖାଲି ବାବା ସତ କହିବି ତମକୁ ଯେତେବେଳେ ତମ ମା ଜନ୍ମ ଦେଲା ଏନ୍ତୁଳି ଶାଢୀରେ କବି ନଚିବି କି ନବାଇଲା ମୋ ବେକରେ କବି ମତେ ମାରିବ ମୁଁ ଆଉ আরে মা তো জন্ম দিলা এতুলি শাড়ি তন্টি নছি পিলা রজ করে আরে রজ করে তু তো নমল উঠাই পছিলা বাড়ি এ ফাটি গেল ଜୋରିଆ କି ବାଜିଗଲା ଖାଲି ବାବା ରାଗନି ତମକୁ ଭୁଲରେ ଜାଗା ଜାଗାରେ ବାଜିଗଲା କଣ କରିବା ନାଇଁ ତ ବାଡିଆ ବାଡିରେ ଏତେ ବାଜେ ତମେ ମନ ଦୁଃଖ କଲେ ହବନି ନାଇଁ ବାଡିଆ ବାଡିରେ ବାଜେ ଆଲୋ ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏ ଗାଁ ସେବା ତୁ କରିଥିଲୁ ଆଉ ତୁ ପରା କାଲି ଯାଇଥିଲୁ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ହେଇଥିଲେ ରଜା ହଉଥିଲେ ଦେଖିବାକୁ ହଁ ପରା ଇଏ 6 ମାସ ହେଲା ଗାଁ ସେବା ହେଇନି କଣ ପାଇଁ 6 ମାସ ହେଲା ହଁ। ଜାଣି ଦେଇଛ ଖାଲି ବାପା ସତ କହିବି ନା ତମକୁ ମିଛ କହିବି ନାଇଁ ସତ କହ ହଁ ତମେ ମୋ ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ସତ କହିବି ସତଟା ହେଲା 6 ମାସ ହେଲା ମୁଁ ଟିକେ ବାପ ଘରେ ଯାଇଥିଲି ବାପ ଘର ଯାଇଥିଲୁ ହଁ ପରା ଆଲୋ ଯଦି ବାପ ଘର ଗଲୁ ବାସି ସେ ଯୋଜାଏ କି ପାରହିଲୁ ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ଏଇ ଶାଢୀ ଟା କାହୁ ପାଇଲୁ ରଜ କିଲୋ ମୋ ବୋପା ମଲେ ତୁ ରାଣ୍ଡ ନାଇଁ ବାଡ଼ିକା ତୁ ମରିବୁ ରାଣ୍ଡ ହେବି ମୁଁ ମରିବି ହବରେ ମୁଁ ମରିବି ହବରେ ରହ ମନା ମନା ବଇବ ଜିତା ଶାଢୀ ଚୁଡ଼ି ସବୁ କୋଉଠୁ ଆଣିଲୁ
ସତ କହିବି ନା ମିଛ କହିବି? ସତ କହ। ସତଟା ହେଲା ହଁ। ତମେ ତ ଗଲ ବିଦେଶ ହଁ। ଏ ଶାଢୀ ଚୁଡ଼ି ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଗୋଟେ ଧରମ ଭାଇ କରିଛି। ଧରମ ଭାଇ ଦେଇଛି? ହଁ ପରା। ଏ ଟିକେ ଡାକିଲି ତ ଧରମ ଭାଇକି ଦେଖିଆ। ଏଇଠି ଆସ ମୁଁ ଦେଖେଇ ଦଉଛି। ଖାଲି ବାପା ତମେ ଯେତେବେଳେ କଲିକତା ଯାଇଥିଲ ମୁଁ ଭଲ ମନ୍ଦ କଥା ବୁଝିବାକୁ ମୁଁ ଗୋଟେ ଧରମ ଭାଇ କରିଥିଲି। ଟିକେ ଡାକୁନୁ ଦେଖିଆ। ସେଇ ଧରମ ଭାଇ ହଉଛି ସେଇଠି ପରା। ଲାଜ କରନି ଲାଜ। ଭଲ ଚିକଣିଆ ଧରମ ଭାଇ ଟିକେ ପାଇଛ ଆଉ। ଆଚ୍ଛା ଭାଇ ତମେ ତାକୁ ଦଉଥିଲ ନା ସେ ତମକୁ ଦଉଥିଲା? କିଏ କାହାକୁ ଦଉଥିଲା ମତେ ଟିକେ କହିଲ? ବୋଲେ ଖାଲି ବାପା ତମକୁ କହିଲି ପରା ସେ ମତେ ଦଉଥିଲେ। ଆଉ ମୁଁ ନଥିଲା ବେଳେ ତମେ ଭଲ ଦିଆନିଆ ହଉଛ ଆଉ କଣ? ଏଇଠି ଖାଲି ବାପା ସିଏ କଣ ଯାଇଥିଲେ ତମେ ଜାଣିଛ? କୁଆ ଯାଇଥିଲେ ଲୋ? ମୋହର ଧର୍ମ ଭାଇ ଯାଇଥିଲା ଟାଟା ନଗର ସେଇଠି ରଜ କରି ଆରେ ରଜ କରି ଶାଢ଼ୀ ଦେଇଥିଲା ମୋର ଭାଇ। ମନା କଲି ମୁଁ ବାଡିଲା ବେଳେ ମତେ ଜଗିବନି ତମେ। ଜଗିବି নাই? ନାଇଁ ଜଗିବନି। ଜଗିବି নাই? ନାଇଁ ଜଗିବନି। আরে ধরম ভাই সঙ্গে গলু দিন কহি দুই দিন রহিলু রজ কিলো আলো রজ কিলো মোর জাতি কুড়ে নিন্দা দেলু রজ কিলো। बापा मु बाप घर चली गली बोली मोस दे गली। नहीं तू सती वृंदावती। वृंदावती आ मु थरम भाई संगे सिनेमा देखि गली बोली मु जोचारी ही गली। अरे तते कहली परा तू सती। हां ताल टिके भाबिला। कोन भाबी? ई रामचंद्र कथा। आलो रामचंद्र कथा मु कोन भाबी? कोन रामचंद्र कथा मु कोन भाबी? कहबी कहले धैर्य धरि परिबटी। अरे राम रावण मारिले शेखी सीता को सगति आनिले रज करी आरे रज करी दिने असती कहि नदिले रज करी। रामचंद्र कथा मत कहूँ केने बड़ आ करछ बारी गारे गा बसिबो। रामचंद्र कथा मत कहूँ आ का कथा कहबी? आलो राम तोटई रजा रजा बोली ताकू नाही लो लज्जा रज किलो आलो रज किलो साईती चिलो चारी भारी जा रज किलो। खाली बाबा हेला तमे जो बाड़ीला मु तबे दोष धरिबिनी हेले आ गोटे कथा धरिबी। तमे रागिबनी? रागिबनी तमे? ए खाली बाबा तमे परा बुढा हेलनी तमे सगिरा केते दिन रहिबे? मु बुढा लेनी कथाटा टिके भीतर को नियो। मु बुढा लेनी आउ ससोप भेंडिया टोकाटा मते कहछि ना मु बुढा लेनी। सुने सुने हां सुने सुना बुढ़ा बोली तू मते कम भाबनी। अच्छा ये लंका सुकी गले आग कमी जीवो कि? ले ले तू क लंका की लंका ठुबी अधिका अधिका देखि कहिला कोन कोन कहला बुढ़ा माने हेले गाकुआ गोखोर जाकी जुकी सोई दिबे सफा जने जाकी जुकी सोई दिबे आउ जस्मिन तेल रुटोपे पड़ी गले राती सारा। हिला खाली बाबा मु जाय हिल खाली बाबा आउ तमे मते टिके कलिकता बुले नबा। ये कुलुकुता बुलिया को जिबो? हेलो कुलुकुता तते बुलिया को नै थांदी जे। अच्छा ये पाकेर तो पैसा पतर किछि नै तते नेबी केमिति? ताले मु जाउची म धरम भाई संगे। पुणी से धरम भाई कथा कह। न न न तमे मते कलिकता देले मु जिबिनी। ताले गोटे काम करिबा कहना आज जो शांतेकर काम होउची हां तांकोटु दान दक्षिणा नबा लुगा लुंगी नबा तापर जाकी कुलुकुता जिबा। हौ ताले खाली बाबा मागो। नै तू मागे मु मागबी हौ लुगा खंडी आनी
को शांति तस्वीर दक्षिणा दिया शांत आमर भारी बढ़िया लोक ये एते भोजी भात कले साई पड़िसा बांटिले आम धोबा धोबणी को मनउणा करबे जमा नाही। अच्छा ऐ केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिला व्यस्त हबार किसी नहीं शांत आनी के हाँ इलो शांति आमे कलिकता जीवा न तुमको कहि नहीं तुम आवश्यक मते बाड़ी होजी दिए ताले तमे कहजो कलिकता जीवा जीवा दी हां आमे जीवा माउसी कथा मो बुझी देबी तमे चल आमे जाउछु पछ पछ तमे आगे आगे चल खाली बापा गोटे कथा कहबी खाली बापा तमे जो जाइतिला कटक मो पे को आनी तो सत्य कथा कहबो सत्य कहबो को आनी मो पे आलो काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल सस्तारे मिलला आनी बाबा ये तो पाई घोड़ा तू जो चिकनिया है टोका माने तो नानी मारसन काले का नजर नागी जो गोडरे बांधी दऊ आउ खाली बापा कलिकता जीवा कलिकता जीव हां पैदा आउ कलिकता तते बुलेई नेबी सतरे ये बुली बुली देखिबू अच्छा आउ हाबुड़ा बोलो को देखले धना चमकी
କଲିକତା